हर रोज़ नवां नवां रिकॉर्ड ठाहींदड़ शाहरुख खान जी फिल्म पठान कमाईअ जा रिकॉर्ड टोड़े छॾिया आहिनि ऐं ईअं लॻे थो त शाहरुख खान जी हीअ महिनत सजाई थी वई आहे। दीपिका जे बेशरम रंग बि फिल्म में मशहूरी में वॾो किरदारु अदा कयो। भली खणी मतस तनक़ीद थी पर इहो बि हिकु रिकॉर्ड ई थियो छो त वज़ीर आज़म मोदी खे बि मुदाख़लत करणी पई हुई। हिन फिल्म जी रिलीज़ खां अॻु ई तूफ़ान मतल हो जेको जीअं जो तीअं जारी आहे। हाणे भारतीय इंतिहा पसंदनि खे वरी इहा चुंडी लॻी आहे त फिल्म में पाकिस्तान जी हिमायत कई वई आहे। फिल्म बीननि त फिल्म खे मुकमल सपोर्ट कयो आहे ऐं साराह बि करे रहिया आहिनि पर भारतीय सोशल मीडिया खे बाहि वठी वई आहे। फिल्म जी मरकज़ी कास्ट में शाहरुख खान, दीपिका पडुकोन ऐं जॉन अब्राहम शामिल आहिनि। कहाणी मुताबिक़ भारतीय ॻुझी एजेंसी राह जो बाग़ी एजेंट मुल्क जी तबाही चाहींदो आहे ऐं शाहरुख खान वरी पाड़ेसरी मुल्क जी ॻुझी एजेंसी जी अॻूणी एजेंट सां गॾिजी मुल्क खे बचाइण जे मिशन ते हूंदो आहे। इहा ॻाल्हि हिंदू इंतिहा पसंदनि खे बिल्कुलु पसंदि न आई त पाड़ेसरी मुल्क जी ॻुझी एजेंसी जी एजेंट खे सुठे रूप में छो पेश कयो वियो आहे। भारतीय वापेदार चवनि था त फिल्म में राह जा एजेंट मुल्क जी तबाही चाहिनि था ऐं पाड़ेसरी मुल्क जा एजेंट भारत खे बचाए रहिया आहिनि। अहिड़नि वापेदारनि खे सुलझियल माण्हुनि जवाब ॾिनो आहे त इहो बिल्कुलु ठीकु आहे। पठान जहिड़ी फिल्म सॼी बॉलीवुड खे हथी ॾिनी आहे जंहिंजो जश्न मल्हाइण घुर्जे। फिल्म खे रद्द करण वारो दौर पुराणो थी वियो आहे। हिक ॿिए वापेदार लिखियो त फिल्म मां ज़ाहिर थिए थो त भारतीय एजेंसी जा ऑफिसर ख़राब नियत रखनि था ऐं पाकिस्तानी रहमदिल आहिनि। खणी कुझु बि हुजे, किंग खान जी फिल्म हिन वक़्त ताईं 560 करोड़ कमाए चुकी आहे ऐं अॻकथी कई पई वञे त इहा फिल्म 1000 जो अंग बि पार करे वेंदी। विजिट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk